कि कहाँ से शुरुआत करी बड़ी दुख भरल कहानी बा। आ ये जिम्मेदारी में अझुराइल 20-21 के जवानी बा। कि सपना पूरा करे के चक्कर में सभे अपना से दूर बानी। मिडिल क्लास में जन्मल बानी, मजदूर के आगे मजबूर बानी। दोस्त यार कहत तारस कि दुबरा गइल बड़े तोर दुनू गाल धंस गइल बा। कि दोस्त यार कहत तारसन कि ते दुबरा गइल बड़े तोर दुनू गाल धंस गइल बा। अब का बताई भाई, दिन भर घूमे वाला लइका अब एक जगह फंस गइल बा। कि 8 घंटा ड्यूटी होता, 4 घंटा ओटी, आ मुश्किल से घोटाता 2-3 गो रोटी। कि एक दिन कटता सब वही तरह चलता। सब वही तरह चलत बा। अब तो बुझाता बचपने ठीक रहे, जवान भइल गलत बा। कि घरे काम छोड़ के भागत रहनी, यहाँ काम खातिर भागतानी। घरे 8 बजे ले सुतत रहनी, यहाँ 5 बजे जागतानी। कि गांव में मोबाइल चलावत रहनी, मोटरसाइकिल चलावत रहनी, यहाँ चलावतानी हथौड़ी। कि गांव में मोटरसाइकिल चलावत रहनी, मोबाइल चलावत रहनी, यहाँ चलावतानी हथौड़ी। बड़ी याद आवता उ चौरा के पकौड़ी। कि कबो कबो मन करे कि सब छोड़ छाड़ के भाग जाई गाँवे। जब मन उगता जाला, फिर जब अकाउंट चेक करी तो अपन असली औकात बुझा जाला। खैर धीरे धीरे एक दिन हमहू समझदार हो जाई। ये सब झेलत झेलत एक दिन जिम्मेदार हो जाई।